ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫುಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸ್ಪಿರಿಚುಯಾಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ರಾಮಾಯ ರಾಮ ಭದ್ರಾಯ ರಾಮಚಂದ್ರಾಯ ವೇದಸೆ ರಘುನಾಥಾಯ ನಾಥಾಯ ಸೀತಾಯ ಪತ ಏ ನಮಃ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನುರ್ಮಾಸದ ಕೊನೆಯ ಶನಿವಾರದ ಶುಭಾಶಯಗಳು ಸ್ನೇಹಿತರೆ ಇವತ್ತು ನಾನು ಶ್ರೀರಾಮಾಷ್ಟಕಂ ಹೇಳ್ಕೊಡಕ್ಕೆ ಹೊಂತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ಈ ಅದ್ಭುತವಾದಂಥ ಒಂದು ರಾಮಾಷ್ಟಕವನ್ನು ನೀವು ಹೇಳ್ರಿ ಅಥವಾ ಕೇಳಿ ಆ ಭಗವಂತನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರ ಬರ್ರಿ ಸ್ತೋತ್ರ ಯಾವ ಥರ ರೀತ ನೋಡೋಣ ಶ್ರೀರಾಮಾಷ್ಟಕಂ भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव राममद्वयम् जटाकलापशोभितं समस्तपापनाशकं स्वभक्तभीतिभञ्जनं भजे हराममद्वयम् निजस्वरूपबोधकं कृपाकरं भवापहं समं शिवं निरञ्जनं भजे हराममद्वयम् सदा प्रपञ्चकल्पितं हे नामरूपवास्तवं निराकृतिं निरामयं भजे हराम मध्वयं निष्प्रपञ्चनिर्विकल्पनिर्मलं निरामयं चिदेकरूपसन्ततं भजे हराम मद्वयम् भवाब्धिपोतरूपकं ह्यशेषदेहकल्पितं गुणाकरं कृपाकरं भजे हराम मद्वयम् परं च ब्रह्मव्यापकं भजे हराममद्वयं शिवप्रथं सुखप्रथं भवच्चिदं भ्रमापहं विराजमानदैशिकं वजे हराममद्वयम् रामाष्टकं पठति ह सुकदं सुपुण्यं व्यासेन भाषितमिदं शृणुते मनुष्यः विद्यां श्रियं विपुलसौख्यमनन्तकीर्तिं सम्प्राप्य देहविलये लभते च मोक्षम् इति श्री रामाष्टकं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु ನೋಡೋದ್ರಲ್ಲ ಸ್ನೇಹಿತರೆ ಎಷ್ಟು ಸರಳವಾದಂಥ ರಾಮಾಷ್ಟಕಂ ನೀವು ಹೇಳ್ರಿ ಅಥವಾ ಕೇಳಿ ಆ ಭಗವಂತನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗ್ರಿ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಫಾರ್ ವಾಚಿಂಗ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ವಿಡಿಯೋದೊಳಗೆ ಸಿಗ್ತೀನಿ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಜೈ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ